किया आज इस मंच से कि भोजपुरी इंडस्ट्री के हस्ती स्तंभ कहली, जड़ कहली हमार बड़ भैया हमें जगह नाम आवे सिन्हा जी। अबे भैया के चैनल के नाम होते यसी। हम कहें ठीक बा भैया, अभी तो मान ली कि सब होली के गाना होता, अभी हमारा होली के गाना एक भी नहीं आया है। मैंने बोला कि नहीं, पहले भैया की ओपनिंग हो जाए, इसके बाद मेरा होली आएगा। होली 2-3 दिन के बाद आई, बट आज आशी इंटरटेनमेंट से हमारा गाना आई था, जौने गाना के बोल बा, गाना की क्या टाइटल है भैया, सब धनी हो सब धन। तो भैया अबे जौन रौरा वीडियो देखनी है, ए वीडियो के लेके ई दावा करल जा रहल बा कि ए वीडियो में पावर स्टार पवन सिंह खेसारी लाल यादव के जवाब देले बानी। ए वीडियो के बारे में बात कल जाई उससे पहले रौरा के हम बता दी कि आज हवे 1 फरवरी और आज जौन बा पावर स्टार पवन सिंह के बहुत बड़का एगो प्रोग्राम बा, कार्यक्रम बा, जेमे उ जाए वाला बानी। तो आपके बता दी कि ये प्रोग्राम के लेके बहुत ज्यादा जौन बा अफवाह चलता, या फिर जो बा मीडिया में बहुत ज्यादा बढ़ चढ़ के बात चलता कि पावर स्टार पवन सिंह यहाँ जाएम और अपना विरोधी लोग के, जे भी उनका विरोधी बा उनका के तगड़ा जवाब देम। जैसे कि आप लोग के पता हो कि स्टेज से खेसारी लाल यादव का बोलले बनी, डायरेक्ट नाम तो दोनों स्टार में से कोई किसी ने नहीं रखा है, लेकिन केकरा के बोलले बा इस सब केहू जानता। हमनी के पब्लिक लोग जौन बानी जा उ बेवकूफ नहीं की जा, सब केहू जानता। तो इसी बात के लेके जो है अभी मीडिया में इतना खबर चल रहा बा कि पावर स्टार पवन सिंह आज अपना विरोधी लोग के जौन बा उ जवाब देवे वाला बानी। अब स्टेज पर चढ़ के कब का बोलल जाला, का बोले के चाहिए, पावर स्टार पवन सिंह के बहुत अच्छा से पता बा। हमरा के बता दी कि मीडिया में ही बहुत ज्यादा बढ़ चढ़ के खबर चल रहा बा कि पावर स्टार पवन सिंह आज कुछ अलगे धमाका करे वाला बानी। बता दी कि कपिल वस्तु महोत्सव होखे वाला बा आज ही, और पवन सिंह जौन बानी आज ओकर स्पेशल गेस्ट और कार्यक्रम देवे वाला बानी। तो वहां से पवन सिंह के का जवाब रहता ही तो देखे के मतलब आगे देखल जाई। लेकिन उससे पहले जौन बा अभी न्यूज ई चल रहा बा कि पवन सिंह जो बानी डायरेक्ट खेसारी पर वार करे वाला बानी। जैसे कि आप लोगों के पता बा कि खेसारी लाल यादव स्टेज पे चढ़ के पवन सिंह पे वार कैले रहलन, वही टाइप से जो बा पवन सिंह जवाब देवे वाला बानी। ए पर आपके का विचार बा, आप कमेंट बॉक्स में जरूर बताएं। चैनल पे नया बानी, चैनल को सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक करी।